ڀنڊارو، ڀڄن ڀوڄن جو هتڙي هلي پيو ڀنڊارو. ماتا رڪمڻي ديويء پياري، هتي او هتان جي سنگت آهه پياري. او هيء ميلو ماتا رڪمڻي ديويء جو هيء ميلو. جئه هو! او هيء ميلو منهنجي ڀولي ناٿ جو هيء ميلو. هيء ميلو او هيء ميلو آ پيارو هت ايندو باغن وارو. هيء ميلو آ پيارو هت ايندو باغن وارو. او هيء ميلو منهنجي ڀولي ناٿ جو هيء ميلو. ماتا رڪمڻي ديويء جي منڊلي آئي آ، منڊلي آئي آ. ماتا رڪمڻي ديويء جي منڊلي آئي آ، منڊلي آئي آ. هو ڳائي وڄائي تن موج مچائي آ، موج مچائي آ. ڳائي وڄائي تن موج مچائي آ. هو ڳائي وڄائي تن موج مچائي آ، موج مچائي آ. ڳائي وڄائي تن موج مچائي آ، موج مچائي آ. ماتا رڪمڻي ديويء جي منڊلي آئي آ، منڊلي آئي آ. ماتا رڪمڻي ديويء جي منڊلي آئي آ، منڊلي آئي آ. هو ڳائي وڄائي تن موج مچائي آ، موج مچائي آ. ڳائي وڄائي تن موج مچائي آ، موج مچائي آ. هو ڏسڻ جنهن کي آيو آهي سنڌو نگر سارو. ڏسڻ جنهن کي آيو آهي سنڌو نگر سارو. اهو ڀولي ناٿ پيارو. اهو مهاديو آ پيارو. اهو ڀولي ناٿ پيارو. منهنجو مهاديو آ پيارو. او هيء ميلو منهنجي ڀولي ناٿ جو هيء ميلو. او هيء ميلو منهنجي مهاديو جو هيء ميلو. او هيء ميلو منهنجي مهاديو جو هيء ميلو. هيء ميلو منهنجي ڀولي ناٿ جو هيء ميلو. او هيء ميلو آ پيارو. هيء ميلو آ پيارو. هتي ايندو ڀاڳن وارو. هتي ايندو ڀاڳن وارو. او هيء ميلو منهنجي ڀولي ناٿ جو هيء ميلو. او هيء ميلو منهنجي مهاديو جو هيء ميلو. جئه هو! او رکي وشواس جيڪي پريمي آيا، پريمي آيا. رکي وشواس جيڪي پريمي هت آيا، پريمي آيا. او رکي وشواس جيڪي پريمي آيا، پريمي آيا. رکي وشواس جيڪي پريمي آيا، پريمي آيا. او چوي جهوني تن پنهنجا ڀاڳ بڻايا، ڀاڳ بڻايا. جيون تن ڀاڳ بڻايا، ڀاڳ بڻايا. او جهوني چوي تن پنهنجا ڀاڳ بڻايا، ڀاڳ بڻايا. جهوني چوي تن پنهنجا ڀاڳ بڻايا، تن ڀاڳ بڻايا. او اهڙو منهنجي سائينء جو آ هيء ديا جو دوارو. بولو ستگرو ديو ڀڳوان ڪي جئ شنڪر ڀولي ناٿ مهاراج ڪي جئ. ماتا رڪمڻي ديوي ساماجڪ سنسٿا ۾ سڀني بانيڪارن جو سواگت آ. اسان جا آمدار شري ڪمار لاڻي جي، ماتا جو وڏو پٽ دليپ لالواڻي جي، شري جمنو پرسواڻي جي، اسان جو جئه ڪمار ناٿاڻي جي، دادا هندوجا صاحب، اسان ڊاڪٽر سڀاش سوني صاحب ڀائي صاحب، سڀني جو دادا بچارام جي، منهنجو پيارو ڀاء هريش جڳياسي جيڪو هر وقت اسان سان گڏ سيوا ۾ تتپر گڏ رهندا آهن، پرڪاش ماکيجا ڀاء الائي ڪاڏي هليا ويا ڏسڻ نٿا اچن، آهوجا صاحب، رام چارلي پارواڻي جي، دادا بچارام جي، سڀني جو سواگت آ، منهنجو ڀاء نارائڻ ڊيرا جي، پهوجا صاحب، سڀني جو سواگت آ. مان عرض ڪندس اڳي دفعي به آگسٽ جو ورسيء جو وشيش انڪ اسان جي آمدار صاحب مهورت ڪيو، جمنو پرسواڻي جي، دليپ لالواڻي جي، سڀئي ٿورو هن ڀر ٿي ڪري مهورت ڪندا، ڪتاب جو مهورت ڪندا، گيان گنگا ديدي جن جي. बोल शंकर भगवान की जय, श्री कृष्ण भगवान की जय। म्यूजिक भाई साहब, मुहूर्त तो दे भाई साहब। Hello hello. माता जो ही सुहिणो किताब 3000 पुस्तकाऊं सॼे हिंदुस्तान भर में पहुंचनि थियूं। हर टिकाणो, हर दरबार 90% सिंधी। दादा राम जेठमलाणी साहिब खां वठी, एल के आशा आडवाणीअ खां वठी आम घर ताईं असां पहुचाइण जी कोशिशि कंदा आहियूं, जेतिरियूं असां वटि एड्रेसियूं ईंदियूं आहिनि। अॻिले दफ़े जी माता जी जी ॿी वरसी साहिब ते जेको कार्यक्रम थियो, आर्य गुरू जी ऐं आमदार कुमार राणी जी, ज्ञान गंगा दीदी सभिनी गॾिजी करे जेको इन मूर्तीअ जो स्वागत कयो, उन्हनि सभिनी जी फोटो, माता जी जी जीवनीअ जे बारे में उन्हनि जा सभु फोटो सभई हिन में आहिनि। सभिनीनि वटि पोस्ट थ्रू बि इहे पहुची वेंदा, कुझु प्रसाद रूप में बि इहे थी वेंदा। मां हाणे जमुनादास पुरसवाणी साहिब खे चवंदुमि, जेके माता सां हिननि सुठा पल गुज़ारिया आहिनि, अचनि ॿ शब्द चवनि। अॼु जे हिन वरसी उत्सव जे मौक़े ते उपस्थित आदरणीय दीदी ज्ञान गंगा जी, असांजे उल्हासनगर शहर जा विधायक आमदार कुमार आयलानी, असांजा भ्राता भाउ ऐं असांखे हमेशह सॼे शहर जूं नयूं नयूं ख़बरियूं ऐं नयूं सिंधी फिल्मूं ॾेखारण वारा ऐं असांखे शहर में अॻियां उत्साह रूप में कमु करण लाइ ज्ञान ॾियण वारा असांजा भ्राता दिलीप लालवाणी जी, उपस्थित असांजा साईं जन, भारतीय जनता पार्टी जा वरिष्ठ नेता बच्चाराम रूपचंदाणी जी, समस्त साधु समाज, उपस्थित सारी साथ संगत। अॼु माता रुक्मणी देवीअ वरसी महोत्सव आहे। चवंदा आहिनि भई विचार लो मृत्यु को, न मृत्यु से डरो कभी, मरो परंतु यो मरो कि याद जो करें सभी। मृत्यु तो जीवन का अटल सत्य है। ऐसा कोई व्यक्ति, ऐसा कोई समाज, ऐसा कोई घर नहीं होगा जहां पर मृत्यु नहीं होगी। ऐसे बहुत सारे घर होंगे जहां जन्म नहीं होगा, परंतु मृत्यु तो जीवन का अटल सत्य है। कवि ने कहा है कि मरो परंतु यो मरो कि याद जो करें सभी। मृत्यु इस प्रकार से करो कि आप मरो मत। मृत्यु दो तरह की होती है, एक मृत्यु के पश्चात मरना और एक मृत्यु के पश्चात भी जीवित रहना। दो तरह की मृत्यु होती है। मृत्यु के पश्चात जो मर जाता है, समझ लीजिए समाज में उसने कुछ भी नहीं दिया, उसने कोई कार्य नहीं किया। लेकिन मृत्यु के पश्चात भी जो जीवित रह जाता है, वो समाज के लिए कुछ न कुछ कर गया होगा। मृत्यु का सारांश इस प्रकार है। ऐसे बहुत से करोड़पति, उद्योगपति, टाटा, बिरला, बड़े बड़े घरानों के लोग मरे होंगे, लेकिन क्या पैसों से या उनकी संपत्ति से उनकी वर्षी मनाई जाती है? आपने देखा होगा उल्लासनगर में कितने अमीर रईस होंगे, लेकिन वर्षी मेला, ये जो मौज होती है उनकी मनाई जाती है जो मृत्यु के पश्चात भी जीवित रहते हैं, जिन्होंने अपने जीवन काल में समाज के लिए, लोगों के लिए कुछ न कुछ किया होता है। माता रुक्मणी जी, मैं उनके साथ बहुत समय रहा। एक साधारण और सरल स्वभाव की महिला, मुझे वो अपना पुत्र भी मानती थी, लेकिन उनके जो कार्य मैंने देखे, आप सोचेंगे तो आप हैरान हो जाएंगे। ये जो बिल्डिंग जहां पर जो खड़े हैं आप, इस बिल्डिंग का जब कार्य चालू था, इस बिल्डिंग के जब स्लैब पड़ते थे, तो आप सोच नहीं सकते कि इस बिल्डिंग में जब स्लैब भरने वाले जो कारीगर और मजदूर होते थे, उनको 1 बजे, जब 1 बजे दोपहर का समय होता था, तो माता जी आकर के बोलती थी, काम बंद कर दो, बैठो। सबको बाहर लाइन से बिठा देती थी और उस दिन, जिस दिन स्लैब होता था, सबका खाना घर में बनाती थी। ऐसा कोई उल्लासनगर में है कि जिसका घर बन रहा हो? और खुद ला करके मैं देखता था, मैं बोलता था माता जी आप मुझे दीजिए, बोलती थी नहीं बेटा मैं खिलाऊंगी खुद। और उनको खुद खाना ला करके चावल दाल भाजी सब्जी भर भर के खिलाती थी। और जो खाना और उसके बाद भी बच जाता था तो झूलेलाल मंदिर तक जाकर के कोई गरीब बैठा हुआ है उसको खिला के आऊंगी। ऐसा प्रेम था उनके अंदर। जो सोमवार के व्रत भी रखते थे तो कितना उनके अंदर प्रेम होता था। ऐसा दीपक में या नरेश में ऐसी कोई ताकत नहीं है कि माता की वर्षी मना सके, या हमारे में ताकत है कि हम अपने बड़ों की वर्षी मना सकें। ये उनके कर्मों का ऐसा फल है जो उनका प्रारब्ध है, जिसकी वजह से हमारे अंदर ऐसी शक्ति, हमारे अंदर ऐसी धारणाएं, हमारे अंदर ऐसे विचार आते हैं कि हम अपने बड़ों की वर्षी मनाएं। ये उनकी ताकत का फल है जो आज दीपक कई वर्षों से, चाहे वो चौमासे के व्रत हो चाहे वर्षी हो, जो मनाने की ताकत रखता है। नहीं तो दीपक के पास अगर करोड़ों भी हो लेकिन उस माता जी का प्रारब्ध न हो और उस माता जी की सेवा का फल न हो तो लाख कोशिश करने के बाद भी कोई वर्षी और मेले नहीं मना सकता। ऐसे माता जी को मैं शत शत प्रणाम करता हूँ। उनकी आशीर्वाद मुझ पर है। मैं उस वक्त छोटा सा एक नगर सेवक था, माता जी मुझे आशीर्वाद देती थी, जमनू तुम भी सेवा करो, तुम्हें भी अवश्य फल मिलेगा। छोटे बड़े पद कुछ नहीं है, बड़े बड़े पद तुम्हारे कदमों में होंगे। और सच बात है, आज उन्हीं की कृपा से, उन्हीं की आशीर्वाद से आज शहर का उपमहापौर भी मैं बनाऊं। ऐसी माता जी को मैं पूरे उल्लासनगर की तरफ से, भारतीय जनता पार्टी परिवार की तरफ से, उल्लासनगर महानगर पालिका की तरफ से शत शत प्रणाम करता हूँ। लोग भी उनकी कथाएं पढ़ करके ऐसी प्रेरणा लेंगे कि समाज में रहने वाले गरीब लोग जो समाज के लिए छोटा सा काम भी करते हैं, चाहे वो मजदूरी का काम करते हैं, उनका जब भोजन का समय हो उन्हें सही टाइम पे भोजन भी दिया जाए और उन्हें कार्य भी करवाया जाए और उनका भी भला सोचा जाए, ताकि वो भी गरीब लोग इस समाज में हमारे साथ चल सकें, कंधे से कंधा मिला सकें। मैं धन्यवाद देता हूं हमारे भाई दीपक जी को, नरेश जी को और इनकी पूरी टीम, माता रुक्मणी देवी संस्था, सामाजिक संस्था जो है, उनके सभी सदस्यों को। ये लोग पत्रिका के माध्यम से, वर्षी महोत्सव के माध्यम से और चौमासों के माध्यम से जो भी समाज सेवा करते हैं, इन्हें शक्ति मिले, संतों महात्माओं की सेवा करते रहें, गरीब लोगों की सेवा करते रहें। सबसे बड़ा जो धर्म है, माता पिता जिन्होंने हमें जीवन दिया, उनका ऋण हम कभी नहीं उतार सकते। उनके मेले मनाना हमारा सबसे परम कर्म है और वो कर्म करते हैं। मैं उन्हें लाख लाख बधाई देता हूँ, धन्यवाद देता हूँ। जय हिंद, जय महाराष्ट्र। या अम्मा जी खुशबू ई आहे जो अहिड़ा सभु शहर जूं शख्सियतूं, संत महात्माऊं। कल्ह साईं बलराम साहिब हिते न हुया, राति जो मूंखे आशीर्वाद ॾिनऊं, फोन करे पाण चयऊं, असांजी आशीर्वाद सदा गॾु आहे। अम्मा सां अहिड़ा संत महात्माऊं सदा हिन दर ते असां सां गॾु अची बीहनि था। वाकई मुंहिंजे वॾे भाउ जमनू भाई इहा हिकदमि सही ॻाल्हि चई त असां में काई ताक़त कान्हे, उहा पाण अची बीहे थी, पाण पंहिंजा कार्य करे थी पई। ऐं हर दफ़े काॾे जीवन तरंग किताब हिंदुस्तान जे माण्हुनि ताईं पहुचाइण, एड्रेसूं करणु, हिते सनी थुली ॻाल्हि ते सच त इहो आहे, उहा अकेली सभु कुझु करे सघंदी हुई, पर असां सॼो घर मिली करे बि हुनजे कार्यानि खे पूरो नथा करे सघूं। ही जेको बंगलो ठहियलु आहे, असां जिते वेठा आहियूं, हिते शंकर भॻवान जूं मूर्तियूं वठण जे लाइ इहो मुंहिंजे भाउ जमनूअ उन गॾु माता सां गॾु बीह करे ठारायो। अम्मा चवंदी पहिरियों शिव खे विहारींदो त पोइ असां अची वेहंदासीं। इन जो जेको असां विश्वकर्मा चऊं, जीअं अम्मा उन्हनि जे लाइ चवंदी हुई भई मन संत महात्माऊं पोइ ईंदा, पोइ अची करे उन्हनि जो पूजन थींदो, पर पहिरियां विश्वकर्मा आहे थी जेको स्लैब थो पए, राति थिए उन्हनि खे ख़र्ची ॾेई ऐं उन्हनि खे मुंहुं मिठो कराए चॉकलेटनि जी पंहिंजी फैक्ट्री तां दॿे मां विझी करे ॾेई। मूंखे जंहिं महिल हिन घर में अची वेठा त हिकिड़े ॾींहुं सॾु कराई अचानक माता, मां चयो माता ॿुधायो काई ग़लती वलती थी आहे कुझु? चई न, हेॾे आयुमि, सोनी मुंडी ठाराए रखी मुंहिंजे लाइ, सोनी मुंडी मूंखे पाराए छॾी। चई बाबा जमनू तूं हीअ मुंडी पाए, अॼु ताईं उहा अम्मा जी निशानी असां वटि आहे। उन्हनि ॾाढे प्यार सां उहा मुंडी बि मूंखे ॾिनी ऐं उन्हनि वीचारे ग़रीब मज़दूरनि जी शेवा आहे हो। अॼु उहे ई कर्म आहिनि, उहे ई ॻाल्हियूं आहिनि जंहिंजे करे असां इहे मेला मल्हायूं था। असां बि पंहिंजे जीवन में अगरि सुठो कर्म कंदासीं त मेला मञंदा, बाक़ी काई पैसनि में ताक़त न आहे मेला मल्हाइण जी। इहा ई ॻाल्हि असांखे अम्मा चवंदी हुई त ॾिसो, जेकॾहिं जमनू अॼु इन में कंहिं सियासत में न हुजे हा न त हुननि जे वीचार सां मुखाफ़ित थी करे चवंदी ही दरबारी हुजई हा, पक कंहिं दरबार खे संभालई हा, वॾो संत हुजई हा। हिन मां सिखो, हिननि मां सिखो ऐं हिननि जे सदके। انهن جي صدقي ئي اسان کي سکڻ لاء مليو. اسان جي گهر ۾ گڏ ٺاراهڻ ۾ ڪٿي ڪائي آناڪاني، ڪٿي ڪائي ڳالهه، مون سان گڏ جئپور هلڻ، ماربل وٺڻ، هر ڪائي ڳالهه منهنجي ڀاء بلڪل مون سان گڏ نڀائي. مان ان جي لاء ڌنيواد ڪندس. اسان جا وچ ۾ مهمان ويٺا آهن. منهنجو گرو جي جنهن کي مان هر دفعي ڏسي ڪري اڳيان وڌندو آهيان، اسان جي آمدار صاحب کي ۽ اسان جي هريش ڀائوء کي مان عرض ڪندس ته جيئن سنسٿا هر دفعي ديدي نئون نئون ڪاريه ڪندي رهندي آ، هاڻي ماتا رڪمڻي ديوي ڪلا مندر جي اسان اسٿاپنا ڪئي آ، جيڪا پهرين فلم هندي فيچر فلم شو تي ٿي ٺاهڻ وڃي، لڳ ڀڳ 5 مهينن کان ان جو ڪاريه چالو آ، اسڪرپٽ وغيره لکجي وئي آ، 16 سوموارن تي اڳيان اسان جو ڪم اهو رهندو ته شهر ۾ سڄي دنيا ۾ اهڙا سنت مهاتمائون آهن، اهڙا آهن اسان انهن جون فلمون ٺاهيون ۽ ان تائين عام جن جيون تائين پهچايون. اهي به ڳالهيون مون کي اسان جي ڀاء دليپ لالواڻيء مان، ٻين سڀنين سان اسان جي ڀاء جمنوء مان انهن مان ڏسي ڪري مون کي مليون. اسان جي ڀاء لکي ولي.